जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। अब बानी भगवान के नाम हो, बड़ा पावन धरधाम ग्राम सुंदरा, है नी? अउ सुंदरा म साहू परिवार में सुंदर लक्ष्मी के पदार्पण होहे, लक्ष्मी के आगमन होहे, ओकरे पावन पर्व में भगवत कथा का आयोजन होहे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, मन आनंद हो जाए, आत्मा निर्मल हो जाए, अइसे भजन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। अइसे ई चीज करनी, हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे। दाई ददा, हाथ ऊपर, सब ला हाथ ऊपर करके भजन करना हे, ताली बजा के। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। वो कुर्सी में बइठे तेल कोचक तोल बता दे, टांगे ल कहाथे या कही। कइसे? ओकरे बर तुमन ऊपर में चघे हो, भजन नी करन कहिके। जहाँ भी बइठो दाई हो, भगवान के नाम ल त गाना च पड़ही का। हाथ ऊपर जोरदार। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। ओ राजा राम जप ले वृंदावन के मैना, राजा राम बोल। राजा राम जप ले। यहू लुला लागे, कई झन के चलथे ते नी चले। एला चुटे रहिबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। कइसे? ये ताली बजाबे ते शरीर पवित्र होही, भजन करबे तब मन पवित्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। छल कपट रथे, भजन करबे तो वो विकार ह उड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे, राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंगा उड़ावन हारी। संशय रूपी चिरई हा करेजा म खोंधरा बनाए, है नी? हाँ, चिरई मन। अब वो करेजा रात दिन ठोंकथे, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्षा, द्वेष, ये ओकर पीला हे, संशय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चिरई मन पीला फोर डारथे नी, त एके घांव ठोनाही त बांचबे, सब्बो मई पीला। त राम नाम सुंदर करतारी अउ राम नाम करके ताली बजाबे ना, त ओ चिरई मन ला भगवान खेद देथे, रे, एकर करेजा म डेरा मत बांधो, यहाँ मोर निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान के, हाँ, मन मंदिर में निवास होगे नी, हाँ, तहन जीवन आनंद होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो, हाथ ऊपर, ओला झन देखो, ये ती ल देखो, वो पाछू के हो, कई झन ओला देखथे। त हमन ला कार बला हे, मोबाइल में नी देख डारथे वो। मोबाइल में देखबे, यूट्यूब में सब प्रचार बर हे, ओमे भक्ति नी हो सके। कइसे? वो तो रोज वहाँ अयोध्या, बनारस, काशी के रोज भागवत देथे। त महाराज ला बला काबर भागवत करवात हो? करवाबे ते करा ला पुण्य हे, देखबे वो प्रचार बर हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब अभी करत हन तेहा, है नी? ये जीवन में भगवान के रस के दाई ददा। वो यूट्यूब में कतको देखन, वो प्रचार बर हे, उसने तर जतिन त छट्ठी मन में मोबाइल लगा के नी करवा डारतिन कार्यक्रम। ओला देखो ना, वही तो हे। अभी के महत्व अलग हे, अउ वो प्रचार के लिए कम से कम कथा म ध्यान दो, अंते ध्यान नहीं। हाँ, अब मोबाइल ला बंद करो। ये ओकरे बर हे, मोबाइल में डाले बर तो मन मरत हे बेचारा मन। बड़े बड़े वहाँ तीन गोड़िया ल खड़े करे, सबके मोबाइल में डार दी। कइसे? त कम से कम अभी कथा में आए हो ना, तेती बंद कर कथों चपक वाला। एती ल देख, अब उही ल कहत हंव, उही बूता करबे त कइसे बने? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे। है अनमोल मोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। एक बार के बात हे, अजी एक बार, एक बार ऋषि पर्वत सुमेला। ऋषि पर्वत सुमेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार के बात हे, एक बार ऋषि पर्वत सुमेला, अउ भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। संत महात्मा मन के मेला लगे हे सुएल नाम के पर्वत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पानी पिए ल बंद कर बाबू, अउ नहीं 2 घंटा बर तो भगवान के पानी बर हे नहीं, हमन खवई पिए में समय बिता देबो। बंद कर, काकर लइका ये हे वो, बंद कर कथे। ओला बता देती, तोला कहाथे कही। अरे 2 घंटा बर तो कम से कम खवई पिए ल त्यागो। ई तो तपस्या हे, कलयुग में कते तपस्या करे ल जाही? कइसे? अरे कम से कम 2 घंटा त कम से कम पानी ल त्याग ओकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा होय, भागवत होय, कहीं होय, खवई पिए। हाँ, वही तो चलत हे। ये कहाथे ते हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। एक बार, हाँ, संत महात्मा मन यज्ञ करत हे, 88,000 ऋषि मुनि महात्मा मन ना सुएल नाम के पर्वत में बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार ऋषि पर्वत सुमेला, अउ भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। त कोई घटना होथे तेला एक बार कथे। रामायण में कई बार एक बार आय। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। दशरथ ह वशिष्ठ करा कई बार गे हे, ओकर गुरु हे, लेकिन कोई घटना होथे तेला एक बार कथन। एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। शंकर जी अगस्त ऋषि तीर कई बार गे हे, लेकिन घटना होय तेला एक बार कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने एक बार 88,000 ऋषि मुनि सुएल नाम के पर्वत में बइठे हे अउ यज्ञ करत हे, बड़े जान बरगद के रूख। अब बर के रूख में खाल्हे में यज्ञ करत हे, ओला बट वृक्ष कथे। अब बर रूख काय? ब्रह्मा के सिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? गलती कर पारिस ब्रह्मा त ओकर पांच ठन मुड़ी रिहिस हे। भगवान चक्र सुदर्शन में ओकर मुड़ी ल काट दिस अउ मुड़ी ऊपर वाला कटिस ना, ते 14 किलोमीटर ढुलत गिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुड़ी कट गे, अउ धड़ हे ती हे, मुड़ी कट गे। अब मुड़ी कटी त मुड़ी ढुलत ढुलत ना 14 किलोमीटर ले, हाँ, वो मुड़ी हे गिरिस, हे नी? अउ 14 किलोमीटर ले मुड़ी कटे हे त लहू त बहिबे करही का रुधिर, उही कर्मनाशा नदी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कर्मनाशा नदी बन गे। अउ आज भी वो नदी में पानी हे, लेकिन कोनो जीव वो पानी में अपन हाथ ल नी बोरे। जे अपन हाथ ल बोरिस ओकर कर्म नाश हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मनाशा, ब्रह्मा असन गलती करिस त भगवान ओला सजा दे दिस, त हमन गलती करबो छोड़ही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे महाराज, भले मोर रुधिर बहिस, हाँ, एला कर्मनाशा नदी बना दे, कोई जीव पानी नी पिए, कोनो हाथ नी लगाए नदी ला, लेकिन कम से कम ये मुड़ी कटे हे, तेला तो उद्धार के जगह बना दे। हाँ, भगवान नारायण कथे, जा, बट वृक्ष बनही हे। अब एकर नीचे में जो भी यज्ञ हवन करही, जो सोचही ते पूरा होही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्रह्मा के मुड़ी हे, ओ बर रूख हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर नीचे में यज्ञ हवन करबे, जो भी करबे ते पूरा होथे। ओमे ब्रह्मा के निवास हे अउ शिव जी के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े विशाल बरगद के रूख हे। अब बर के रूख, एती ल देख ना, वो कोचक तो, एती ल देख, कथा चलत हे, कथा अंते ल देखथस। वो परोसी आज झन, आज दूसरा ल देखा। ते आगे हस ना, ध्यान एती दे। अपन आप ल देखना चाहिए, ये पोगरी फायदा हे। हाँ, अब जे आए ते फायदा लिही, ते आए तोर घर वाला नहीं आए ने त बांटा ले नहीं सके दादा। त हमन बांटा लिही तेकर बर तपनी तपत हन, कमात हन, मरत हन। ते कतको करोड़ों के संपत्ति बना ले, है नी, एक एक बीजा के बांटा हो जाही, एक एक रुपया के बांटा हो जाही। अब एकर, एला जे कमाही तिही पाथे, ते आहे त ते पाबे, वो घर में सुते हे वो नहीं पाए। है नी, ते पोगरी धन ला कमा, कम से कम एकर बांटा वांटा नहीं होय, न एकर, है नी, कतेच का ले डारबे बांटा, ले दाना, कहाँ लेबे ते, तो भगवान के खाता में जमा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पोगरी धन ला हमन कमाए बर ढेरियाथन, अंते ध्यान नहीं, कथा म ध्यान दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बट वृक्ष रहा है और ब्रह्मा के सिर से बने हे वो, और जो इच्छा करबे ते पूर्ण करथे भगवान ह। त साधु मन यज्ञ करत हे दुनिया के कल्याण करे बर। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। तो स्वाहा कथन ते काय? कहीं मंतर जंतर हे त कहीं आए कथे। स्वाहा हा अग्नि देवता के घर वाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, ये तीनों ब्रह्मा के बेटी हे। व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों काय बिना कोई कथा हो, न भागवत होय, न कोई यज्ञ हवन नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण गद्दी में बैठे थे, पंडित देवता, वो अरनी जे घी डाले काम करथन, अतका बड़ लकड़ी ते अरनी। स्वाहा, स्वधा, दक्षिणा। स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी हे। सांकला वाकला जतका सामग्री ते स्वधा के बरोबर हे। अउ आखिरी में पंडित देवता ल दक्षिणा दे लागे। अउ दक्षिणा ल नी देबे, कथा ल करवा ले, पंडित देवता ल बला ले, अउ दक्षिणा ल झन दे, वो पंडित देवता गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही। दोकहा दक्षिणा नी दिही ते कार बलाए रे, हम दूसरा घर जाए रहते। कइसे? ब्राह्मण शांत नहीं होही, त तोर यज्ञ कइसे पूरा होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? भगवान गीता में कहि दिस नहीं, ब्राह्मण, हाँ, मनुष्यों में ब्राह्मण मेरे को जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे ब्राह्मण बोल दिस, त मोर बानी कहिके समझ जा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे दादा, है नी, यज्ञ हवन करई घलोक आयोजन कर देना सरल बात नहीं हे। एमे डिगना, है नी, एमे टिकबे अउ सही तरीका से निभ जथे नी, तब जग सफल होथे। साधु मन यज्ञ करत हे, अग्नि देवता हे, नमः स्वाहा। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी हे, उही हा सांकला ल हमन डारथन, तेला रांध के भगवान ल खवाथे। हमर हाथ के नी खाय, मर्डर करथन तेकर हाथ के। रात दिन मच्छर के मर्डर करत हस, तोर हाथ के खही? कइसे? जान सुन के करत हस, नहीं कई झन अनजान में कई ठन पाप करत हन, त हमर हाथ के थोरे भगवान खही जी। वो सांकला बनाथन, तेला अग्नि में डारथन, अउ स्वाहा कथन त स्वाहा मैया झोंकथे, अउ भगवान बर रांध के उही खवाथे, अउ हमन भगवान बर रांधबो कथन ते हमरे मन बर। है नी, का बनात हस या? कथे, भगवान बर तो प्रसाद बनात हस, त सबो ला अग्नि में झपा देस, काबर राखे? है नी, पूड़ी बना हे भगवान बर, नान नान टोर के डार देन बहिनी, भगवान के तो हे। हाँ, वो भगवान के नहीं हो, ये तोर बर। तमाशा झन गोठियाते। कइसे? नान नान ला चढ़ा देथे सबो ले, एक थारी ला अपन झेलथे। मानथस नी? तो जतका भी व्यंजन बनत ते हमर बर हे ददा, वो सांकला डारथन ते भगवान ला प्राप्त होथे। भगति सहित मुनि आहुति दीन्ही। तो भक्ति के सहित आहुति देबे ना, उही हा, हाँ, भगवान ला प्राप्त होथे। अउ जतका बनाथन ते सब हा हमन मन बर हे, रसगुल्ला फसगुल्ला सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जग करत हे साधु मन, अउ साधु मन जग करत हे, त दू झन पंडित मन खीर बनात हे भगवान बर भोग लगाए बर। त गा, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। महर महर मम्हावे, महर महर मम्हावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो। ताली बजाव दाई हो, गाय लागे। हमन मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बांचन। अउ तुमन ताली बजातन हो गयो, जादा ल का करबो? हाथ ऊपर सब ला, सबो झन तो आलू गुंडा खाए होही कथे भाई। नाश्ता म आलू गुंडा, सब जगह जाबे त मिक्सचर ल देथे, इहाँ आलू गुंडा ल दे। हाँ, भजत ले पच जही रे, बने दलदल ले रही कही। हाथ ऊपर कम से कम टांगो, जे नी भजे तेल भक ले दे ओला, जाऊ खा खाबे कही। भजने च नी करबे, काबर रबे? वो चुप्पे रथे, मोल देखे ल नी भाई उसने। त गा, सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे, हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम कानू भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा। भजना वो रमेश्वरी ला कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला नाम गाना हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन दू झन रहय, पंडित ते मन जग बर, हाँ, खीर बनात, अमृत के समान खीर। कइसे? सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, ये मटेरियल हे, अउ खीर ह डबकत हे, अउ सुगंध ह बादर में उड़ात हे। अउ बादर में जात हे ना, त देवता मन के लार चुचवा जात हे। काबर? भगवान ला भोग लगही, तहन हमू मन ला दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग नारायण के भोग लगही, त जम्मो देवता ल घलो भोग लगही। हमू मन पाबो। देख, कोई अच्छा चीज खाथे ना, त दूसरा खाही, दूसरा के मुंह में पानी आ जाथे। मान लो कोनो आघू में रसगुल्ला ल अइसे खात हे, अइसे, त दूसरा के मुंह उलथे, अइसे कहे, वो खाही ते काला पाबे। कइसे? त मन में लालसा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग में करे बर खीर बनाथे, सुगंध उड़ाथे, देवता मन के लार चुचवा जावत हे। ओतकी जुवार एक ठन घटना घट गे दादा। का? वो बर रुख में बड़े जान रहय खोर्रा, अउ खोर्रा में रहय का? हे नी? अरे काला भुजंग एक सांप रहे भैया। काला भुजंग एक सांप रहे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे संतो। जहर मत वाला वो पागल हो गे रे संतो। ओ जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 वो बर रुख में रहय बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहय का? काला भुजंग सांप। इति देखना, वो सांप निकले हे, अंतेल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप रहय त जहर में सांप ह पगला गे, जादा जहर होथे ना, त सांप पगला जाथे। हाँ, अउ जहर में पगला गे सांप ह, त रद्दा रेंगइया मइनसे मन ला चाबे बर कूदथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ी में कहावत, ओती झन जाहू जी, सांप ह पीला फोरे हे, चाबे बर कूदथे, त पीला फोरथे ते चाबथे। कई ठन गोठ अउ पुटांग हे हमर छत्तीसगढ़ में। पीला फोरथे ते चाबथे, त तुंहरो पीला हे, के झन ला चाबथो तुमन? लोग लइका पैदा करही ते चाबही जी। अरे सांप ह जहर में पगला गे, जहर जादा हो गे, हे नी? विष जादा हो गे, सांप पगला गे। अउ सांप पगला गे हे, हे नी? त फन ल खांधी में पटके गा, फों, फों। अउ फों, फों पटके त जहर ह टप, टप, टपकत हे कहाँ? वो खीर बनत रहय तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपके कहाँ? वो खीर बनत तेमे। एला देखत रहय कोन? अरे यह हाल, यह हाल, एक गिरगिट देखी। गिरगिट देखी। मन में भयउ, मन में भयउ चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में भयउ, मन में भयउ चिंता विशेषी। चिंता विशेषी। गुनउल हो गे रे, गुनेल पड़ गे ना। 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 गुनउल होही ना, गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनेल पड़ही ना, तोला जन जन के सुनेल पड़ही। सुनेल पड़ही ना, तोला जन जन के सुनेल पड़ही। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। खटिया परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ए हाल ल देखत रहय कोन? गिरगिट, टेटकी, टेटकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यह हाल सब गिरगिट देखी। ओ गिरगिट, हाँ, रुंधना म रथे ते टेटका एक बीता रथे। अउ टेटकी ह जंगल में जाबे तब मिलही। ए दतकीच बार लकड़ी जाबे त फक ले कला फुलो देथे। क्या चाहिए? लकड़ी चाहिए? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यह हाल वो गिरगिट देखथे टेटकी, अउ टेटकी सोचे लगे, हत तोरे दोखहा सांप, का करम करे त भगवान बर प्रसाद बनाते में जहर में लटपका देथंव। एला भोग लगही त पाप लगही, है नी? अब प्रसाद एक जम्मो साधु खही नी, एको डढ़ियारा नहीं बाँचे, सब मर जही, बिना टिकट के अधरे अधर चल दिही दाई। अब एला मैं देखत हूँ, अब ये पाप ला देख के घलोक मना नहीं करहूँ। अगर साधु मन ला नहीं बचाहूँ, त कोन जनी अगले जनम में का करम करे हूँ, गिरगिट योनि धरे हूँ। ये जनम में अतका बड़ पाप हो गे नी, त कोन जनी भगवान मोला का जनम दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट सोचथे, हित अनहित पशु पक्षी बर जाना। हित अनहित पशु पक्षी बर जाना। मानुष तन गुण ज्ञान निधाना। मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अनहित पशु पक्षी बर जाना। हित अनहित पशु पक्षी बर